का बात हे बहिनी, बहुत स्मार्ट दिखत हस। का काम हे तेला बोल, मैं सब समझथंव। कइसे हस वो, मया लगा के गोठिया भी नहीं सकंव। बहिनी, 50 रुपया दे ना। काबर दूं, मैं नहीं दूं, जा। का कहे हस? ज्यादा नाटक मत मार, दिले पार होथे। दे दे ना बहिनी, कल वापिस तुरंत। नहीं दूं ना, त मोर जायदाद में के आधा हिस्सा ल कार देबे। ए ले धर पैसा, चल भागे। Thank you बहिनी, thank you. तोर दहेज में ना मैं बछिया टिकहूं। तुरंत पैसा वापिस कर। अरे मैं तो मजाक करत रहेंव बहिनी, तोर दहेज में ना मैं छेरी टिकहूं। मिल गे ना पैसा, तोर मुख ला टारे मिल गे। दाई कहाँ गे बहिनी? आगे जुठाई राख के। जतके पूछत हंव, ओतके बता, है ना? नहीं, ये खेत गे हे। खेत गे हे? त सुन ना बहिनी, भात दे ना, भूख लागत हे। नहीं दंव। ए बहिनी, भूख लागत हे। नहीं दंव, निकाल के खा ले। नहीं दस? नहीं। सही में नहीं दस? मत दे, मैं निकाल के खा लूंगा। सब्जी ला कोन बनाए बहिनी? मैं हाँ। आज मोर हाथ ला छू दे तो। का हो गे तेरे? का हो गे तेमे? यो सब्जी ल खा परेंव, बनाए हस तेला, बुखार कस लागत मोर, छू के देख ना। कुकुर नहीं तो। का हो गे भाई, तेमे का हो गे? एक्सीडेंट होए रहेंव, तेमे ला मार दे बहिनी, कसम से। दिखा भाई, दिखा। ये दे, देख, ये देख। ये दे, देख। ते जिंदगी भर सुधरा। बाबूराव का स्टाइल है पगली, बाबूराव का। समझ गई? काय खात हस बहिनी? मैं काहीं खांव, तोला काय? दे ना बहिनी, महूं थोकन। दलिद्दर बता। का खात हस बहिनी? आगे पेट रोगहा बता। महुआ झोर बरोबर लागे बहिनी तोर बोली हव। कौआ बता। मैं का कहत रहेंव बहिनी, एक ठोक भर खाहूं बहिनी। अइसे मत कर सकल ला, मैं रात कन झझकथंव चमकथंव रे भैया। काबर लागथस रे हरामी? संगवारी हो, नवा देखइया मन सब्सक्राइब कर लूहू अउ बेल आइकन ला तको प्रेस कर लूहू। अउ यार, वीडियो ल दबा के शेयर करहू अपन दोस्त यार करा। जय छत्तीसगढ़।